तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है एक और नया वीडियो में। तो मैं हरों राजू नेताम और आप मन देखत हो राजू के वीडियो। तो संगवारी हो, आजकल सब साइड चलत हे धान लुवई, तो हमरो घर चलत हे ते धान लुवई, यहाँ से लुवत हे सब। तो आज के वीडियो यही वाला रही, तो बने रहो वीडियो में। देख सकत हो संगवारी हो, यहाँ दे अभी सुबह ही से वतना दूर ला लुए हे अभी, और तनी पापा हरे, दे नोनी हरे, और माँ ह यहाँ पानी पिए बैठे हे। अब रहू बात है, काबर कि मैं अभी कुना का होना, तो हंसिया खोजे गे रिसे। कहाँ है वो मोर हंसिया? वो हरे? हाँ, अब संगवारी हो धान लूना है, बहुत दिन बाद आए हों आज लुए बर। यहाँ दे एकदम, यहाँ लुवत हे धान। अब एदे हरे हमर मन के खेत ये वो पार, अउ ए साइड हेबे, अउ वो दू ठक खेत के भारा ओमी हेबे, अउ ए लुवई चलत हे। तेला कथे पात, पात धरथे एला, अब ए इसने धान लुथे। ए दे, माता राम ह धान लुवत हे। मैं कते पार जाऊँ वो? ओ पार। है? हाँ, जैसे भी हो। ये देखत हो? ये दे कैसे लुथे धान, तेला देखो। ये वाला धान मन थोड़ा बढ़िया हेबे तो बढ़िया लगत हे। ये दे धान लुवत हे। कैसे वो? काय? बनिहारिन तो मिलत नहीं है क्या? सब अपन अपन में बिजी है। ए दे संगवारी हो, हमन चारे झन आहन हमर घर, काबर के एको झन सब अपन अपन घर के में बिजी हो गए ना, ओकर सेती। संगवारी हो, अभी एक पात ह हो हे ए दे, अबे दूसरा पात ला लुवत हे। हाँ? अब संगवारी हो, ये वाला खेत होगे लुवई। अब एकर बाद हमन जाबो ये वाला खेत में लुए बर। देख सकथो ए दे, एला लूना है तहन। ये हरे हंसिया, ये दे, ये हंसिया रे संगवारी, कई दे एक ने धार असन लगत। फोकस कर, फोकस कर। हाँ, ये दे लुवत हे, ये दे करपा। अब मैं जाता हूँ पानी पिए बर, वो दे कर रखे हूँ बॉटल। ये तो बस संगवारी, उतना दूर ले लुए हन, अब जात हे सब खाना खाए बर। सब खाना खाए के बेरा हो गए हे, तो ये दे अतनी लुए हन, एक ठक खेत एला लुए हन, ये दे वाले ला, अउ एक ठक एला, मतलब एक ठक खेत अउ एक ठक छोड़ा खेत। तो अब हो गए खाना खाए के समय। तो संगवारी हो, वीडियो यहीं तक रही, एक छोटे से वीडियो रहिस। अगर वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक कर दू, अगर चैनल में नया हो तो सब्सक्राइब जरूर कर दू। लुवई टुरई चलत हे संगवारी हो। तो बस इसने वाला वीडियो रही आज के। तो मया दुलार बनाए रहू, मिलथन अगले नेक्स्ट वीडियो में। तब तक ले जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।